जी नाज़रीन, भली कार चवंदासीं ऐं हर पासे इहो ई बहस आहे त छा मुल्क में वक़्तसिर चूंडूं थींदियूं या जेको निगरान सेटअप आहे उहो ड्रिको हलंदो। छाकाणि त पहिरियां ई जेको नई आदमशुमारी तहत जेके तकबंदियूं करणियूं आहिनि त उनजो कमु केसि ताईं हलंदो उहो सॼो शेड्यूल इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ॾेई चुकी आहे। ऐं इन खां पहिरियां जेको पंजाब वारो मामिलो हो, केपी जो मामिलो हो, उते बि निगरान सेटअप जेको आहे तमामु घणे वक़्त खां हली रहियो आहे। ऐं जॾहिं खां वठी असेंबलियुनि पंहिंजो मुदो पूरो कयो, सिंध असेंबली ऐं मरकज़ में वफ़ाक़ी क़ौमी असेंबली जॾहिं उहो मुदो पूरो कयो त असेंबली टोड़ी वियूं। उन खां पोइ निगरान सेटअप आहे, निगरान हुकूमत हिन वक़्तु हली रही आहे। हर तरफ़ महांगाई आहे, पेट्रोलियम शयुनि में, बिजली में, बिजली अघु वधी विया आहिनि, माण्हू सरापा एहतजाज आहिनि पूरे मुल्क में। ऐं इन सां गॾोगॾु इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि खां ख़ासि तौर ते पीपल्स पार्टी, PTI, मुस्लिम लीग नून, JUI समेत मुख़्तलिफ़ जेके रजिस्टर्ड तंज़ीमूं आहिनि, पार्लियामानी तंज़ीमूं आहिनि, त उन्हनि खां हू तजवीज़ूं वठनि पिया। अॼु पीपल्स पार्टी जो वफ़द इलेक्शन कमीशन जे अख़्तियारनि सां मिलियो आहे। नैयर बुखारी ऐं मुराद अली शाह, शेरी रहमान ऐं नवीद कमर समेत ॿिया अॻवान उन में वफ़द में शामिल हुया। ऐं उन्हनि जो चवणु आहे त असां पंहिंजे मौक़फ़ खां इलेक्शन कमीशन खे आगाह कयो आहे ऐं पंहिंजा ख़दशा बि इलेक्शन कमीशन जे आॾो रखिया आहिनि। आइन जे आर्टिकल 224 जो हवालो ॾिनो वियो आहे, जंहिं मुताबिक़ वक़्तसिर चूंडूं कराइणियूं आहिनि। वक़्तसिर चूंडूं थींदियूं न थींदियूं, छाकाणि त हर माण्हू, हर सियासी धुर इहो ज़रूरु चवे थी त वक़्तसिर चूंडुनि में ई मुल्क जो भलो आहे, ॿी सूरत में आइनी बहरान पैदा थींदो। पर हक़ीक़त छा आहे उहा कुझु मुख़्तलिफ़ ज़रूरु आहे। असां तबसरो मालूम कंदासीं। राब्तो कयो आहे सीनियर सहाफ़ी आहिनि, सीनियर तर्जुमेगार आहिनि, क़ाज़ी आसिफ़ साहब असांखे जॉइन कयो आहे। क़ाज़ी साहब, प्रोग्राम में भली कार चवां थो। साईं वॾी महिरबानी। वॾी महिरबानी। क़ाज़ी साहब, कीअं था ॾिसो अॼु पीपल्स पार्टी जो वफ़द मिलियो आहे इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान सां, JUI जो वफ़द में मिली चुको आहे ऐं PTI जो वफ़द में मिली चुको आहे। उन्हनि पंहिंजूं तजवीज़ूं ॾिनियूं आहिनि। हर पार्टी वक़्तसिर चूंडूं कराइण जी ॻाल्हि करे थी, जॾहिं त इतिहादी हुकूमत वेंदे वेंदे जेको CCI वारो मामिलो हुयो, जंहिंमें नयनि तकबंदियुनि वारो जेको मामिलो हो, नई आदमशुमारी जी मंज़ूरी ॾी वई, जंहिंखां पोइ इलेक्शन कमीशन पंहिंजो शेड्यूल बि जारी कयो आहे। मां जेका पंहिंजे इंट्रो में बि ॻाल्हि कई, त हाणे कीअं था ॾिसो अॼु हर पार्टी इहा डिमांड करे पई त वक़्तसिर चूंडूं कयूं वञनि ऐं वक़्तसिर चूंडुनि में ई मुल्क जो भलो आहे, जमहूरियत जो भलो आहे, या त हिकु हक़ीक़त आहे। सिचुएशन खे कीअं पिया ऑब्ज़र्व कयो क़ाज़ी साहब? न, मूंखे त ईअं थो लॻे त ॼण त इलेक्शन कमीशन इलेक्शन खां अॻु में सियासी जमातुनि जे विच में चूंडूं कराइण शुरू कयूं त बाबा तव्हां अचो, राय ॾेई वञो त छा करिणो आहे। आइन में सिधी सही ॻाल्हि लिखी पई आहे, हीअ को टाइम ज़ाया करण खां अलावा ॿियो को रस्तो को जवाबु न आहे। त तव्हां ॿुधायो त इलेक्शन थियणु घुरिजे या पंहिंजो मौक़फ़ ॾियो, छा मौक़फ़ ॾियनि। असल में जेका चूंड थियणी आहे उनखे तव्हां चूंड करायो। इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु दुरुस्त आहे त जेकॾहिं पीपल्स पार्टी ऐं इत्तेहादी जमात मुस्लिम लीग वारा जेकॾहिं आख़िरी वक़्त में CCI जे इजलास में हिनखे थोरो जेकॾहिं पोइते रखनि हा जेके आदमशुमारी वारे मामले खे, त हिननि खे इहो बहानो बि न मिले हा त असांखे हल्का बंदियूं कराइणियूं आहिनि, तकबंदियूं कराइणियूं आहिनि या ॿियो को मामिलो आहे। पर हीअ पंहिंजी बिगाड़ियल रांदि आहे इत्तेहादी हुकूमत जी, जेका हुनखे ॻीची में पइजी रही आहे। पर हुनजो ग़लति फ़ाइदो जेकॾहिं उहो वठे थो त इलेक्शन कमीशन खे जेके तकबंदियूं कराइणियूं आहिनि उहे फौरी तौर ते कराए बि सघनि था। पर ॿिया मामला बि आहिनि। चयो इहो थो वञे त जेकॾहिं तव्हां नयूं जेकॾहिं सीटूं आणियो था त उनजे लाइ वरी तव्हांखे असेंबली जी ज़रूरत पवंदी, उनजे हवाले सां कई ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं। पर हाणे असेंबली मौजूदु कोन्हे न मर्कज़ में न सूबनि में। त हाणे निगरान हुकूमत वारनि जे हथ में जेका ॻाल्हि आई आहे त मूंखे लॻे ईअं त हुनखे का ॻाल्हि सम्झ में नथी अचे त करिणो छा आहे। हाणे ज़ाहिर आहे निगरान त इलेक्शन न कराईंदा, हू त रुॻो पंहिंजो को रोल प्ले कंदा। इलेक्शन त इलेक्शन कमीशन खे कराइणी आहे। हाणे इलेक्शन कमीशन जेके डिले टैक्टिस जा चओ या जीअं बि चओ, जीअं तव्हां महांगाई जी ॻाल्हि कई, हिन महिल ते तमामु तव्हांखे यादि हूंदो त पेट्रोल तमामु घणो वधियो, पर एॾी ज़ाहिर आहे महांगाई जो थी, पर एॾो को एहतजाज न थियो। हाणे जेको आहे सो हिन मामले ते बिजली जे बिलनि ते एहतजाज थियो आहे। त हाणे इहो ईअं बि थी सघे थो त इन एहतजाजनि खे अञा वधाए ऐं इलेक्शन खे जो इहो बहानो तलाश कयो वञे त बाबा इलेक्शन हिन सूरताल में नथी कराए सघिजे या ॿियो मामिलो हिनखे डिले करण जा के बहाना बि थी सघनि था। पर इलेक्शन कमीशन खे आइन तहत ई हलणो आहे। ऐं ख़ुदि जेकॾहिं पहिरियों तव्हांखे यादि हूंदो जॾहिं पंजाब ऐं KP जो
जा जेके सूबाई हुयूं इलेक्शन निगरान हुकूमतूं उन वक़्त में त इत्तेहादी हुकूमत चयो पए त बाबा जेसि ताईं समूरियूं असेंबलियूं नथियूं टुटनि तेसि ताईं जेको आहे उहे इलेक्शनियूं नथियूं थी सघनि, हर कंहिं जूं अलॻि अलॻि नथियूं कराए सघनि। त हाणे मामिलो इहो आहे त हाणे ज़ाहिर आहे जेको करिणो आहे उहो इलेक्शन कमीशन खे करिणो आहे, बाक़ी त सियासी जमातुनि पंहिंजा हथ वधाए चुका आहिनि। सही। अच्छा काज़ी साहब कीअं था ॾिसो त हिन वक़्तु जेको इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान चयो आहे त असां चूंडूं जेके आहिनि जेको उन्हनि शेड्यूल ॾिनो त उन में त फेबरवरी मार्च ताईं ॼण त ईअं न पियो नज़र अचे त का चूंडूं कराए सघजनि थियूं या को साज़गार हूंदो। त हाणे जेकॾहिं पहिरियां ई मुल्क महांगाई जो शिकार आहे, पहिरियां ई IMF जा कर्ज़ आहिनि, ॿाहिरियां कर्ज़ आहिनि, अंदरियां कर्ज़ आहिनि, हिकु वॾो बर्डन आहे, वॾो भार आहे, वॾो बोझ आहे जेको हिन वक़्तु मुल्क जे अवाम ते आहे। हिन वक़्तु जेके बि इत्तेहादी हुकूमत हुजे या जेके हुकूमती माण्हू आहिनि जेके हिन वक़्तु हुकूमत में न आहिनि, उहे अवाम जे अहजनि जी अॼु ॻाल्हि ज़रूरु कनि था, पहिरियां जॾहिं हू हुकूमत में आहे त न पिया कनि। त हाणे छा इहो सिलसिलो ईअं ई हलंदो रहंदो? चूंडूं नथियूं थियनि त नई असेंबली कोन ईंदी, नई असेंबली न ईंदी त कानून साज़ी जेका आहे सा न थी सघंदी, उन ते अमल कीअं थींदो? छाकाणि त निगरान हुकूमत वटि त मैंडेट न आहे, निगरान हुकूमत खे त सिर्फ़ु आइनी ज़िम्मेवारी पूरी करणी आहे। त हाणे थींदो छा? माना इहो सिलसिलो पियो हलंदो, इनखे इंघायो वेंदो, इन जो त नुक़सानु, इन जो जेको सॼो जो सॼो नुक़सानु आहे उहो त अवाम खे भोगणो पवंदो काई साहब। अवाम खे भोगणो पवंदो, पार्लियामेंट खे भोगणो पवंदो, जमहूरियत खे भोगणो पवंदो, जमहूरी इदारनि खे भोगणो पवंदो। हाणे ॻाल्हि इहा आहे त जॾहिं असां हिकु ई ॻाल्हि कयूं था त IMF जी, त IMF खे निगरान हुकूमत में जेका किस्त मिलणी आहे उहा बि कंडीशनल आहे चूंडुनि सां, त जेकॾहिं चूंडूं कराईंदो त तव्हांखे ज़रूरु कराइणियूं आहिनि, तव्हांखे किस्त मिलंदी। ऐं टी किस्त जेका मिलणी आहे उहा जेका नई हुकूमत ईंदी हुनखे मिलणी आहे। हाणे हीउ जेको बहरान जेको आहे उहो बहरान ज़ाहिर आहे जेसि ताईं वफ़ाक़ी हुकूमत पंहिंजा ख़र्च नथी घटाए, अजायूं जेके मिनिस्ट्रियूं आहिनि उहे ख़तमु नथी करे, ॿिया मामला ख़तमु नथा कनि, त पोइ ख़र्च कीअं घटिबो? जेकॾहिं ओचितो वज़ीर आज़म खे गुस्सो आयो, चई त बाबा मां वापदा जे हवाले सां माना टैरिफ जे हवाले सां मां इजलास घुराए ऐं जेके मुफ़्त में जेके बिजली मिले थी जिन ऑफिसर्स खे उहे ख़तमु था कयूं, करे त न सघियो, जेको मतिलबु इजलास करे हले वियो, छो त उहे पावरफुल धुरियूं आहिनि ऐं उहे कीअं पाण चाहींदा त उनजा जेके आहिनि उहे बिजली मुफ़्त जी ख़तमु थिए। सही बिल्कुलु। 2 कलाकनि जो हंगामी इजलास थियो काई साहब, पर उन जो को नतीजो न निकितो ऐं उन में वरी साॻी ॻाल्हि कई वई त लिस्टूं खणी अचो ऐं हिदायतूं कई वयूं ऐं सखणियूं जेके ॻाल्हियूं आहिनि उहे ई कई वयूं। मुल्क जा माण्हू हिन वक़्तु सिंध समेत सॼे मुल्क जो अवाम जेको आहे उहो महांगाई खे भोगे पियो। हिकिड़ी हथरादू महांगाई बि असांजे मार्केटुनि में काई साहब आहे। यकीनी तौर ते तव्हां असां सभु वञूं था ख़रीदारी करणु त असां उहा शइ ऑब्ज़र्व बि कयूं था, उहा भोगियूं बि था, उहा नोट बि कयूं था। आम माण्हू जेको आहे उहो तमामु घणो परेशान आहे। त आम माण्हुनि जी परेशानी घटाइण लाइ हिन वक़्तु कुझु थींदे नज़र न पियो अचे। अहिड़ी सूरत हाल में छा जनम वठी सघे थो? कीअं जेके हालतूं आहिनि उहे कहिड़े तरफ़ वञी सघनि थियूं काई साहब? साईं हिन वक़्त में आवाम जी परेशानी घटाइण जो मसइलो कोन्हे, उनजी परेशानी वधाइण जो मसइलो आहे। जीअं हुननि जी चूंडुनि में दिलचस्पी न थिए, जीअं हुनजो मुतालबो चूंडुनि में न अचे, हू सिर्फ़ु पंहिंजनि मामलनि में हिननि में जेको उलझा पिया हुजनि। पॉलिटिकल पार्टी जेके आहिनि उहे जेके चवनि त चूंडूं करायो, तॾहिं बि आवाम हुन में घणी दिलचस्पी वठण जे बजाए रुॻो इहो चए त बाबा महांगाई ख़तमु करियो या हीअ मामला हल कयो या हीअ मामला हल कयो, जेके हींअर फौरी तौर ते कंहिंजे वस में न आहिनि त उहो हल करे सघनि। त इशूज़ त आहिनि। हाणे उन इशूज़ खे पावरफुल धुरियूं या जेके ताक़तवर हल्का आहिनि उहो कीअं था मेन जेको आहे सो डील कनि, इहो तव्हांजे साम्हूं बि आहे, असांजे साम्हूं बि आहे। पर हींअर ज़ाहिर आहे जेकॾहिं चूंडूं न थींदियूं त तव्हां जेको अॼु खंड जो रेट आहे उहो तव्हां घटाए त कोन था सघो। ज़ाहिर आहे उहे समूरियूं जेके बि पावरफुल धुरियूं आहिनि उनखे ख़बर आहे त खंड जो रेट कीअं घटिबो, कहिड़ी शइ कीअं थींदी। ऐं जेकॾहिं अफ़गानिस्तान में जेकॾहिं स्मगलिंग न रोकबी तेसि ताईं महांगाई खे ॿुढो अचणु ॾाढो मुश्किल आहे। वॾी महिरबानी काई साहब, तव्हां पंहिंजो टाइम ॾिनो। नाज़रीन, प्रोग्राम जारी वठंदा ब्रेक।